अरे तेरी माँ कित है? तू क्या खातर गई थी उनके घर नै? किसके? रामधन के। के हो गया? क्या हो गया? मेरे तै पूछै क्या हो गया? हाँ, तो फिर मैं तो न्यू कहण गई थी, मखा बेबे थारा के क्यां का तोड़ा है, म्हारा आदमी नै क्यों लूटण लाग रही हो तम बेमतलब नै? तू तो कह के आया है कि यो देंगे, वो देंगे। फिर मैं देण लाग रह्या हूँ ना, तन्नै बेरा है, गाम में इज्जत की ढाल बणाई जा है, वो चौधर ना थ्यांदी, घर लुटाणा पड़ै सै। अर तू के चाहवै है, मेरी बेइज्जती हो? अरे छोरी का ब्याह है, उसके बाप सिर पै कोन्या, जिद खबर का है उस सामान की। तो छोरा तो कमावै है। फिर छोरा कमावै सै तो मन्नै दे दिया तो के फर्क पड़ गया? अपणे बाळकां के बारे में भी सोच्या कर। जवान छोरी बैठी है तेरी घरां, तम हमनै तो एक एक पीसे की मोहताज करो, दुनिया का इतणा दे के आवै। क्यों, बाळक तेरे उघाड़े हांडैं सैं, हैं? के कोन्या मिलता उननै? अर एक चीज आगै तै आगै ल्याण लाग रह्या, और के लेंगे, मेरा जी लेंगे। जिस तरह तू करण लाग रह्या ना, भरे कुएं रहते जाया करै न्यू। मैं न्यू कहूँ, मेरे काम के बीच में टांग मत अड़ाया करे, ना कोई ऐसा मारूंगा, देख ले सिर जाके लागेगा। 70 बार समझा राखी सै, अर फेर उठै टांग अड़ जाओगी जी, मजा सु। मन्नै क्यां नै कहणी है, कर ले जो तेरा जी करै है, बाकी जो कर रह्या है ना, वो ठीक ना कर रह्या। मैं न्यू कहूँ, जीभ नै भीतर राख्या करे, मेरे आगै तो खास करके, अर जो अपणा काम सै ना, उसतै मतलब राख्या करे। मैं तो अपणा काम मैं करूँ हूँ, और मेरी औकात इतनी कड़ै है अक तेरी स्यामी बोल जाएंगी। मेरे बाळक रळण लाग रे, मैं देखण लाग री, अर मेरा जोर नी चाल रह्या। हाँ, तेरे बाळक तो उरै खुड्डां में रुळ गए ना कती। चाल अपणा काम कर ले, ठाई देख जिन्हें उड़ते। देख लिए। देख लिए। संभाल ले अपणे ना, ना संभाल। गेटवा में घाल ले, ना मारूंगा छित्तर। ए सुसराली तो कितनी है, पर कह लो डटै है कोन्या। भाभी, चाहे तू कितनी ही सफाई कर ले, रोज इसमें इतना अड़ंगा फंसणा हो है। ये देख ना, के के पड़्या हाड़ै, मन्नै तो ये देख्या। एक दिन किसे का पैर फूटेगा इनतै। माँ आ गई। के बात होगी? उदास क्यां तै हो री? माँ, माँ। हाँ। के हो गया? के हुआ था? कित जाई थी तू, इतनी देर होगी? तेरे बाप गेल्या घोळूं थी, तन्नै कोन्या बेरा, जब वो लड़न लाग है, किसा सांग काढै है। फिर तू क्यों लड़्या करै? तन्नै मादा हूँ बेरा है, आपणे किमे कहण तै ना कहण तै उनकै कोई फर्क ना पड़ै। पर माँ, आज के बात होगी, न्यू तो बता। आज की न्यारी बात सै बेटी, वो रामधन कै जा रह्या था, उनकै हाँ भर के आया है, अक यो सामान मैं दे दूंगा, यो मैं दे दूंगा। रांड नै कती घर लूट के खा लिया। न्यू बता दे, लाई आग ना लागती। एक छोरी है वा। तो मन्नै तू न्यू बता नै, दूसरां की लुगाइयां नै अर घर क्यां नै ब्लेम करण तै के फायदा है माँ? हैं? कमी तो अपणे बाबू में है ना। अरे माँ, सारी जिंदगी चली गई तन्नै तो कहते कहते, आज ताईं मानी तेरी बात? 25 साल हो लिए। इसी बोर बढ़ैया के करेंगे शालू, न्यू बता। इज्जत मान्नै हैं, अक मैं दान द्यूं हूँ, मन्नै दानवीर मान्नै हैं लोग, बोला चार आदमी में बैठूं तो मेरी इज्जत करें हैं। फिर जीजी। वा इज्जत धरी धराई रह जाएगी, जब घर में एक आना भी ना रहेगा और उसके खुद के बाळक तरसेंगे। तो तू न्यू सोच नै माँ, अपणे घर में आगै कमाई आवै कित तै गी? मैं पढ़ाई नै, हैं, भाई की पढ़ाई पै कदे ढंग तै खर्चा लगाया नै, वो बेचारा 10वीं करी बैठ्या है, नौकरी वो लाग नहीं सकता, कितना होगा रुपया जो है वो लुटा देगा। माँ, अगर वही बातां नै रोते रहे ना, तो जो हाथ पल्लै रह रह्या है, यो भी जाता रहेगा। मैं तन्नै कहूँ हूँ, अपणे एक छोरी है, दे दे लपेटे में, ना तो किमे नहीं आणी जाणी, या छोरी और बेचारी न्यूए भेजी जागी। बेबे, छोरी बैठी है तो मैं के करूँ? मेरी तो मासा ना चालती। जब छोरी का जिक्रा कर दिया ना मन्नै, तो देखिए के प्रवचन सुणावैगा कि रांड तन्नै चिंता है, मैं अपणा आप कर दूंगा, मैं न्यू कर दूंगा। अरे कर कड़े तै देगा, मेरा तो या समझ में ना आती कि मैं ढूंढ में छुटैगा, कि मैं रहवैगा, कि मैं बचैगा, तो ये तो कर देगा। माँ, जो होगा वो देख्या जाएगा, मेरा ब्याह हो ना हो। पर एक बात बता मन्नै, बाबू नै तू आज तक तो ना जाणदी नै, वो कदी ना इसा है, क्यों रोज रोण बैठ्या करै है? बीमार पड़ जाएगी। अर भगवान ना करै, जे तेरै किमे हो गया ना माँ, फिर म्हारा कौण है? ए बोळी, इसी इसी बात ना करया करै। अर माँ, तू बाबू की बातां नै ना घोळ्या कर। कितनी बार तो कह रखी है तेरे तै, खामखा तेरी और तबीयत खराब हो जाएगी। आराम तै बैठ जा। आज तो किसी के घरां चली गई है, अपनी भी क्यूँ इज्जत खराब करवावे, किसी के जाण की कोई जरूरत ना है। म्हारे भाग में देगा दे ही जागा। और इसका फरदुल्ला सांग है, जो करना है ना वो ही करना है, चाहे घर के कुछ कह दो। या तो बात सै, मानता तो कोन्या। तो तू इतनी चिंता क्यों कर रही है? जो आज तै नहीं मान्या तो आगे के रोए तै मान जागा? न्यू बता। या तो समझ में ना आ रही मेरे। कोई ना माँ, मैं चाय बना ल्याऊँ तेरे ती, तू आराम तै लोट जा। यो हारया घाल दे वो टोकरी में, ले रला दूँ। अरे गंडासा ने पूछ दिया करो बेबे। हाँ, जर जाएंगे ना तो ये गंडासे भी फिर मोल लेने पड़ेंगे और पैसे तेरा बाप दे कोन्या। सुणै के? हाँ। लो, खड़ी होगी, न्यू पहन का आड़ै धर कर दे दने। यार, क्यों पसरण लाग रहा है? पैंट मन्ने धोणी है फिर। अरे जाके दे देने यार, तू इन बातां में क्यों बकवास करया करे इतनी? के करेगा, नू तो बता, देण ने तो दे दूंगी। अरे वो प्रीतम की दुकान कोनी के, वे उसने खाली करे हैं, और जिसकी दुकान है वो 2 साल का एग्रीमेंट साइन करवावै है। मखा मैं ले लूँ उस दुकान ने। दुकान ने तो ले लेगा, दुकान लिए के काम चाले है? अर लेवेगा कित तै? सै कोई अठन्नी गोज में? तो बाबू तै कह दूंगा, हाँ, इब कौन सी मैं उड़ान खातर मांगू हूँ, काम धंधा खातर मांगू हूँ, और काम धंधा खातर ना देगा तो और के करेगा इतने रुपया का? अच्छा, मतलब तेरी सोच या है, तने बाबू तै जाके मांगे और बाबू ने तेरे हाथ पर रुपये धर दिए। चल, एक मान धर भी दिए, किराए के धर दिए, उसमें सामान भी आओगा, उसका हर महीने फिर किराया भी देना है, उसमें बैठना भी है, ना तो तेरे तै काम होवे और ना तेरे तै उसमें सामान भरया जा। तो एक बात बता ना, मैं के करूँ? तू बता दे, मैं तो वो कर लूंगा। इब दिहाड़ी मजदूरी पे जाऊंगा, फिर बाबू फिर फोन करेगा, बोले, "इसमें मेरी बेइज्जती हो, इसमें मेरी बेइज्जती हो है।" जो इज्जत करवानी है, लोगां तै रुपये बांडे से मेरे तै दे देगा। कर लिए फिर बात, इसा है तेरा बाप, मैं तो के जानू इब। हमने तो असल में तो बहुआं ने तो कोई इस गाम में किमे समझता ए कोन्या, बहू तो किमे कोन्या इस गाम की। गाम में तो समझे हैं, बस अपने घर ने कोनी समझते, बात या है। बाबू भी बेरा ना के दिमाग में बड़्या रहे। कदे मैं घर तै लिकड़दी हूँ तो आड़ोस पड़ोसी आलियां ने देखूं। Our new करिए, जे इसकी बात करण जाओ ना, तो गेला उस टींगरी के रिश्ते की भी बात कर लिए बाबू तै। क्यों? इब एकदम ऐसी के आंट अड़गी, तो रिश्ता करना पड़ेगा इब? आंट किमे कोन्या अड़ी। इब गेले की गेले लपेटे में आ जाओगी, तो उस खातर भी ठीक रहेगा और अपने खातर भी ठीक रहेगा। और ना तने बाबू के लक्षण दिखण लाग रहे हैं, यो तो सारा धन डिगाण में लाग रहा है। इसके खातर तो सभे पाप होवेंगे और सभे पुण्य होवेंगे। तन्ने लागे है, ये दो दो खर्चे सुन के नू हार्ट अटैक आ जाएगा बुढ़ लगे। खर्चे कित आ गए ये? जब कोनी दिखदी बाबू ने, जब दूसरे का दान करता हांडे। अर ये खर्चे कोन्या, ये तो इसके फर्ज हैं, आज नहीं तो तड़के निभाने तो इसने ही पड़ेंगे। निभा लिए, और आगा घर भरण लग रहा है। ये तो अच्छा बिच्छा माणस ने भी ठा पा रही है बाबू की, आके झोली फैला दे हैं, हाँ जी, शायद दोगी मैं, और फटक देनी गड्डी धर दे उनका हाथ में, लूट लूट खाण लाग रही है दुनिया। फिर या बात बाबू ती कहवे कौन? ले तू कह दे दिखा, तेरे में हिम्मत हो तो। मन्ने क्या नहीं कहनी सै, चल खड़ी होके न्यू पहन कर दे दे। अरे तू बताई तो थी, हो जाएगा तेरा काम यार। हाँ, क्यों चिंता करे? तो वो फैसला मन्ने कर तो दिया था। हाँ, हाँ, ठीक सै, ठीक है, कर दे। ओके। हाँ भाई। काम था बाबू। बोल। औरां की साई धाई भरण लाग रहे। अपनी बेबे स्याणी हो रही, इस खातर भी देख लो कोई रिश्ता, पढ़ ली लिख ली। अच्छा, तू बतावेगा मन्ने, कद रिश्ता करना है, कद ब्याह करना है इसका, हैं? बाबू, तम सारी बातां ने उल्टी क्यों लेके न पड़्या करो? उल्टी लेके पड़्या हूँ, ठीक कहूँ हूँ, मैं जाणू हूँ इसका क्या में भला सै अर क्या में बुरा सै। इतने बड्डे ना होए सो बे, अगर जो फैसले लोगे आप। इब फैसले वाली कौन सी बात होगी बाबू? अपने घर ना बैठ के ना बतलाण लाग रहे, कहण ते भी गया के मैं। तू ये चिंता दे छोड़, अपने कमाण की चिंता देख ले। काम करते हैं इतना आंसर होवे सै, लग गया लेक्चर देण। काम की बात करण आया था बाबू मैं तो। के काम की सै? एक दुकान खाली हो, मैं ले आऊँ उस दुकान ने। उड़े बैठा रहूंगा, परचूनी की दुकान कर लूंगा, और तो क्या करूंगा। अच्छा, तू करेगा इब उसमें काम है? आवे कोई क ख ग घ ढ, अगले मैं संभाल दूंगा उसका हिसाब किताब। हाँ, कस रखना आंदा कोन्या, यो बनेगा व्यापारी का साला। टिक जा अपने घर ने। हंस मेरा कोन रोंदा बाबू, हंस तो थारा रोवे है, रपिये देंदी होड़ी। अरे बे तो मन्ने रपिये मांगे ना थारे पे, तो रपिये मांग लियो और फिर तो तम कह रहा जीते मारो मन्ने। तेरा बाप सूं, सारी जाणू तेरे मन में के सै। तन्ने दुकान का जिक्रा करते ने समझ गया था कि यो पैसा खातर आ रहा उरे। ऊं कदे आके पंगा ते ना बैठे। तमने रपिये देणे हो दे दो बाबू, ठीक सै, मैं काम धंधा कर लूंगा, ठाली पड़्या रहूं सूं। अपणे खेतां नै संभाल दे, ठाली पड़े, खेत में जांदे हाणी तेरा जी रोवै सै। खेतां में के धरया सै बाबू, कोई दुकान कर लूंगा, कोई आन्ना तो बचेगा। क्यों, खेतां में सै कुण है? यो सारा ढूंढ बणा दिया कमाई करके धरे की, खेत में नै करी होगी मन्नै। ठीक सै बाबू, थारे तै तो किसे टाइम बोल के देख ल्यो। न्यूए राखो सूं। घर का काम करते हाणी सुसरा कालजा लिकड़ै सै। बैठेंगे दुकान पे, दिखे सै नै। उठै उड़ाण खातर थमनै कोई रोकणिया न टोकणिया। सारे नू ना बेरा चूतड़ा फाले हो जाए बैठे बैठे। करेगा दुकान यो। चाचा राम राम। राम राम भाई, आ जा मीते। ठीक सो चाचा? हाँ ठीक ठाक, तू सुणा? बस ठीक ठाक चाचा। और थारी या जो बड़ाई गाम में सुणां हां, या सुण के और भी ठीक ठाक। बड़ाई तो अपणी तो के है भाई, ऊपरला करवावै सै। सुक्की तो कोई बड़ाई करै कोनी, भतेरा सारा ला राख्या गाम का चाचा तमनै। भाई नू मैं देणिया कौण सूं, ऊपरला दिवाणिया है, अर किसे के जा, उसके कर्म के जा, दे देंगे होंदे कमांदे। नू तो चाचा दुनिया के भंडार भरे धरे हैं, पर जो नीत होया करै देण की, दान करण की, वा नीत किसे किसे में होया करै। या बात तो तेरी ठीक सै, गाम में के थोड़ा पैसा है। अरे नू ना सोचते, आदमी आस करके जाया करै किसे धोरै जाओ तो, जो हो तो दे दे अगला, ना हो तो वो भी कित तै दे बेचारा। इस चीज नै कोई कोनी समझदा, तेरे बरगे भागवान माणस ना चाचा, वे समझ सकै बस। तो भगवान की दी होड़ी सब क्यां की मौज सै। वो थारा बड़प्पन है चाचा, जो गाम की इतनी सेवा करो हो। और सुणा, घर परिवार तो ठीक ठाक सै? चाचा घर परिवार सब राजी है, बस एक छोटी अड़चन है ना, मेरे पे आके पड़ गई। तेरे पे के अड़चन आ गई है? बस चाचा, कहंदे शर्म आवै है, पर नू है, कहणी पड़ेगी, नहीं कहूँगा तो फिर पाछै शर्म आवैगी। तो इसी के बात होगी जो कहंदे हाणी शर्म आवै सै, फिर मेरे तै के शर्माणा, अपणा घर का काम सै बावळा। घर का काम चाचा, नू है मन्नै किमे पीसे की जरूरत थी, रेस रास सी पाड़ राखी थी मन्नै, वो लिस्ट में नाम खातर चाहिए थे 3 लाख रुपये, बस काम बण जा मेरा। बावळा, या के शर्माण की बात सै? अच्छा है, तेरी जिंदगी बणै सै, मेरा के बता बसो लागी सैगा, ले जी सान नै। चाचा नू तो मन्नै बेरा था अक नाटक कोनी, पर नू और किते मांगो और ना, तो नू कह दे रै, देख नरसिंह कुणबा का है, आड़ै रपिये मांगण आया है। ना तो फिर क्यां खातर मांगणे दूसरे धोरै जी, अपणे रहे। हाँ, फिर अपणी ए बेइज्जती थी ना उसमें। हाँ, तो तू अपणी तैयारी पकड़, ले जी सान, ठीक सै? ठीक सै चाचा, चलो। ठीक, कर ले काम। ठीक सै। और किमे काम हो तो बता दिए। ठीक सै चाचा। 95, 96, 97, 98, 99, 100। कित ले जा ये रुपये? अरे कित ले जा था? वो मीता कोन्या के, उसका फिजिकल हो रहा है। नू बोल्या चाचा, मेरी नौकरी लाग जाएगी, दे दूंगा। मीते का बाबू मर गया है, उसके फिजिकल पाड़ा है तो अपणे बाळकां नै संभाल ले ना। ये 3 लाख रुपये धरे थे, इन्नै चुक दे। तो दे देगा वो, किते खा के जा। अच्छा, नौकरी लाग रही छोरे की। कद लाग जाएगी अर कुण दे देगा तन्नै उल्टे? तेरे तो दान खाते में जा हैं। यो एक किलड़ा बेच्या था, उसके रुपये थे, वे भी तन्नै कोनी छोड़े। ठीक, वो दिन न्यू कह था, सारे रुपयां का एक जगह ले लेंगे किते। पर ना, दान करणा है मन्नै तो। हम चाहे करड़ करड़ करके मर जावां, इस आदमी नै दान करणा है। तेरी बाण सै रोण की, असल में तो भूखा घरां की सै ना, उरै आके देख लिया सब किमे, इब जांदा दिखै जी डीडिया सै, मैं किते हराम में दूं, अगले उल्टे कोनी देंगे। उल्टे उसनै दिया करैं जिसनै व्यवहार कमा राख्या हो। तन्नै तो दान कर राखे हैं, दान करे होड़ उल्टा थोड़ी ना आया करे। यो दान कोन्या, अगला उधारे मांगण आया था। तो तू ए पाया गाम में, और कौन है? अरे गाम में इज्जत तो मेरी हो रही, के कहेंगे लोग तड़कै, अक नरसिंह का भतीजा सारे रुपये दूसरे मांगता हांडै। लोग कहेंगे तन्नै फद्दू। बस उरै जुबान नै बंद कर लिए, ना काट के दाब दूंगा, बता दी तन्नै। मन्नै तो काट देगा। काट देगा। लोग तेरे धोरै रुपये ले हैं और पाछे तै थूक कै न्यू कहैं फद्दू है। या थारी सोच है, कोई ना कहंदा, समझ गई? और मेरे बीच में बोलने की जरूरत नहीं सै। मत किते बोलण जोगी कोना छोड़ी। ये दो पैसे घरां धरे थे, मखा ले आ जाएंगे छोरी कै काम, ये भी जांते बणे। तो मैं मरया ना सूं, बस जीऊं सूं। तो कमावै के है? तू खेत में तेरा बाबू करै सै? के खेत सै? करण लाग रहा इतना। पाणी ना पात ना, मैं के खेत सै मैं? जिसा हो सै उसा करने लाग रहा हूँ। जिस हिसाब से चल रहा है ना। तेरी कोना बेचता ना, ना तेरे तै कहंदा तू मन्नै ल्या के दे। लाग जा है उरै लेक्चर देने। जिस हिसाब से चल रहा है ना, उस हिसाब से वो किल्ले भी ना बचै। तू देख, यही बतो, ये तो प्लाट डिगाए हैं। हाँ, ठीक सै, ना बचेंगे तो। फिर हमने न्यू कर, मूस्यां की गोली दे दे सारे ने। वाह, हम लौट जावांगे। तू अपना मौज, तू गाम ते जिए फिर। अरे काल मरती चाहे मर जा, मेरे किमे फर्क ना पड़े। तेरा तो आंसर हो, किसे की मदद कर देता आदमी। मर जाएंगी। हो ना, नहीं, देख ले, जिद्दे भै भै करती पाओगी। मर जाएंगी। जा, तू धर्म कमा, तेरे धर्म में दखलंदाजी नहीं होनी चाहिए। तेरे बालक बेशक करड़ करड़ करके मर जाओ, तन्ने कोई मतलब नहीं। एक एक रुपये के मोहताज है तेरे बालक। छोरा एक बुरशट ल्याण ने 10 दिन हो गए मेरे पाछे लाग रहा, मैं उसने एक बुरशट नहीं दिवा सकती। दानी, थू है तेरे दान पे। अच्छी दाव संभाल दिए भाई, ठीक सै। ले चाचा, ये तीसरी भी पूरी है। हो गए पूरे? पूरे है रुपये तो। बस तो। चल जा, काम नू है मेरा, बढ़ जा चाचा, तार दूंगा मैं, दे दूंगा रुपये। हाँ, पर नुए कहूँ था भाई, माड़ा सा हिसाब किताब बनते ना। हाँ ना, कोई दिक्कत कोनी। हाँ। वो चाचा, एक काम और था। के? और कमी पड़ गई किमे? ना ना, और कमी कोनी। वो एक छोरा है नी गाम में, जे कहो तो सालू खातर आगे बात करूं। भाई, किसा के काम धाम सै उनका, छोरा के करे सै, कारोबार किसा सै? चाचा, कारोबार के, छोरा की बात इसी है, सुन ले। छोरा मेरे गेल्ला पढ़्या करदा, उसमें कोई कमी नहीं। घर का बिजनेस, किसी चीज की भी दिक्कत कोनी। अच्छा, तो मतलब पैसा वाली पार्टी हो अभी, हाँ? बढ़िया पैसा वाली पार्टी कती। तो ठीक सै भाई, जै इसी बात सै तो रिश्ता तो करणा ए सै। मैं भी घर नै बालकां तै बतला ल्यूं एक बार। घर नै के बतलाओगे बालकां तै? थारी जड़ां हाँ, उड़े बालकां की हाँ है। अरे बात सै, फिर भी एक बार बालकां तै पूछ ल्यां तो। बालकां तै के बूझनी चाचा, तम ना कर दी तो उनकी भी हाँ है। अरे हाँ तो सै, फिर भी एक बार बालकां तै तो पूछ आएंगे, बाकी अगले तै कह दिए। जै इसी ये बात सै तो। किसी बात करे चाचा, थारी बात तो गाम राम में कोन टालता, थारे घर के टाल देंगे? बात तो ठीक सै भाई, घर के तो को टाले ना, फिर भी मन नै सोचना समझना पड़े है। अच्छा, एक बात बता, उनकी किमे मांग जांच भी सै के? किमे मांग जांच कोनी, उनकी मांग जांच या है अक उन्हें इज्जत की घर की छोरी चाहिए कती। वाह। और वा थारी सै। भाई, यो तो गाम राम का बड़प्पन सै, जो तो इतनी मेरे ते इज्जत देण लाग रहा है, बाकी तो ऊपरला जिस बल राखे है, नू रहना पड़े आदमी नै। या बात तो सही चाचा। फिर नू बताओ, आगे करूँ जिक्रा? तो कह दिया अगले तै, जिस दिन उनकी सलाह बने, वो बता देंगे, जाके छोरे नै देख आवांगे और यो रस्म कर आवांगे अपना। इसे एतवार नै? हाँ, बस तो चाहे कदे कह, आपां तैयार सां उसे दिन की। अच्छा चाचा, धन्यवाद थारा बहुत बहुत। अरे धन्यवाद के हो था, अच्छा है, तेरी जिंदगी संवर जाएगी। ना चाचा, तो जमा जिंदगी बन जाएगी बस। हाँ, चलो, अरे ठीक। मैं कर दूंगा चाचा, हैं? हाँ, ठीक सै भाई। ठीक सै चाचा। गेट भेड़ जाइए। ठीक सै। देख कितना शरीफ छोरा सै। लोग नू कहे सै, म्हारे वा बूढ़ी ढांड, अकल एक धेले ही कोन्या, बने सै पंचायतन। बांटता हांडे, रुपये दे देंगे, बता किसी बालक की जिंदगी संवरती हो तो क्या आंट लागे सै? चाहे किमे बेच के देने पड़ जाओ, देने चाहिए, समझ तो। यो फरमान दिया है भाई तेरे बाप नै। तो माँ एक बात बता, हैं? काल तक तो नू कहवे थे अक मैं तो रिश्ता करूँ ही कोन्या, इसका भी डांट मारी थी, आज एकदम के ध्यान में आ गई अक रिश्ता मिल भी गया, अरे एतवार नै पक्का भी करण जाओगा। एक बात बता ना माँ, के घणे दिन की बात सै? दो ही तीन दिन पहले तो कही थी। भाई, मन्ने दुख यो कोन्या अक उसने रिश्ता कर दिया और वो रिश्ता पक्का करण जा। मन्ने दुख यो है अक उस बंदे ने एक बार भी मेरे तै पूछना जरूरी ना समझा, सिर्फ ऑर्डर दे दिया। कदे न्यू पूछी है, उके याद भी है अक छोरी कै साल की होली? पूछे तो जद का ना, जिद घर के समझदा हो, घर के तो समझदा है कोनी। अभी तो एक नौकर सा, मशीन सा, सिर्फ काम करने की। माँ, मेरे तो एक बात समझ में ना आती, आज तई बाबू ने किते पूछताछ करी ना तेरी, आज तई कोई काम आगे अड़ाया ना, अक भागवान तू कर ले, तू इतना बुरा क्यों मानने है? तने बेरा है ना उसके स्वभाव का, किसाक है, वो बाहर क्यां की मान लेगा, पर घर क्यां की कोन्या माने। बेटी, मन्ने तो इतने साल काट दिए इस आदमी गेल, मेरे तो यो आदमी समझ में नहीं आ रहा, यो किसे नेचर का सै, यो के करणा चाहवा है, बस इतना ही समझी हूँ। अक म्हारे खातर तो कोन्या। अरे कुण है, किसा है, किसे रिश्ते करे हैं इसने, यो ए जाणे के इसकी माया जाणे। बूझण नै तो मैं ही बूझ ल्यूँ माँ, कौन सै, के करे सै, फिर दे देगा सुथरा जवाब। सुथरा ही जवाब दे देगा, जो तू आगे जाके बूझे ना किमे। मन्ने इन बातां का डर कोन्या माँ, मन्ने तो इस बात का डर है, अगर बाबू ने रिश्ता देख्या और पसंद आया है ना, तो अपने बरगा घर पाओगा। जिसे विचार बाबू के है ना, उसे विचारां का ढूंढा पाओगा। मेरी तो जिंदगी खराब होणी है। अर एक बात और कह है, बोला छोरी नै बढ़िया तरियां सिखाए दे, काम धंधा, उठणा बैठणा, लिहाज लियाकत। इब तू न्यू बता दे, इस छोरी नै आता के कोन्या? उसने कदे अपणी छोरी धोरै बैठा के बूझी है, अक बेटी तन्नै के आवै है, के सीख लिया, अर पढ़ाई तै भी आधे में ठा दिया। फिर अगले कै या देई भाई है, अक हाँ, मेरे छोरी भी सै, वा भी ब्याहणी सै। लोग दिखावा, लोगां नू दिखावा चाहवैं बे, अक भाई नरसिंह नाथ की छोरी नू ब्याही है, और कोई मतलब कोना। न्यू तो जब लोग कहते होंगे नहीं बे, छोरी कुंवारी बैठी भाई नरसिंह। न्यू तो जब ब्याह होगा, जब धोरै धेला कोन्या, अर आ लेण दे वा ब्याहण रात, दिखा दूंगी तन्नै। माँ, मैं तो न्यू समझ में आ रही, तू माड़ा मन क्यों करे जा है? क्यूकर करूं, के करूं, बेटी ब्याहणी है मन्नै। शालू, तू समझा माँ नै, तेरी समझ फिर भी फालतू समझेगी। हाँ, मैं के समझाऊँ भाभी, मन्नै तो इसा लागै है मेरी जिंदगी खराब हो ली, तो मन्नै तम समझाया करोगे बैठा के। लाडो, आज ते भी हम तो बाबू के पैड़ा चालते आए हैं और आगे भी चालना पड़ेगा। जो थोड़ी सी भी एन टैन की, तो ले गाँव वाले थूकेंगे, उन्हां नै तो दिखता कोनी। इन्हां गाम समाज की चिंता है, इन्हां घर परिवार की चिंता कोन्या। मैं तो किमे कहण जोगी भी कोन्या। किमे कहूँ ना, बंगड़ ठा के भाजै है, किते फिर तेजी पै इसा मार देगा, फिर माँ कहण नै भी तरसोगी। इसे आदमी का कोई भरोसा कोन्या। इब तो माँ जो भाग में लिख राख्या है ना, वो ही होणा है, चाहे कितने पाँ पीट लियो, इब नी लिखी टळ्या करै। ए माँ, तू रहण दे चिंता करना, ठीक सै, जो मेरा भाग में लिख्या होगा ना, वो ही मेरे गेल होगा। तेरा भाग तेरे बाबू नै लिख्या है, वो तो बेमाता नै कोन्या लिख्या। मेरी बात सुन, के बेरा नई रिश्तेदारी तै जुड़ के यो सुधर जा, इसनै रहणा सहणा आ जा। हम दाऊं, कुत्ते की दुम सुधर सकै है, यो इंसान नहीं सुधर सकता। मतलब भी कोनी। जुड़ी थी, म्हारे तै मिलके कितना सुधर गया जीजी। अर एक बात बताऊं, मेरे बाळकां का जब करम लिख्या गया ना, तो बेमाता सोवै थी अर यो इंसान जागै था। इसनै कापी पेन ठा कै नै लिख दी किस्मत। अक जो मैं लिखूंगा ना, वाए बणेगी मेरे बाळकां में। इसनै अपणी किस्मत ना लिखी माँ, इसनै लिखी है औरां की किस्मत। अपणी किस्मत लिखणा यो भी भूल गया। ठीक सै भाई, कर लो बेबे काम अपणा। अर बेबे सीख ले किमे और ना आंता हो तो, के मशीन वाशीन सीख ले, के बेरा इसे ढूंढ में ब्याहन्ता हो, अक उड़ै तन्नै गुजारा करणा हो उनका। देख सालू, ठीक सै, जो हो गया सो हो गया, अपणा ऊपर आळा पे ध्यान रख, जो होगा अच्छा ही होगा, नहीं माँ? तेरे भाई भाभी तो तेरी गेल्या है। और? देखी जाएगी जो बणेगी वा। बस एक आदमी भुगतणा है तो भुगतणा है। और? कर ल्यो काम, ले दूध का टाइम हो गया, मैं धार काढ ल्याऊँ। आ जाए तू मेरी गेल्या, बाखर रळा दिए। सबके मन्नै करणा बेबे, मन्नै काले चाब राखे हैं। पूरे होंगे? अरे तन्नै दे दिए पूरे यार। अरे हाथ काट दे, फिर भी फर्क सै भाई। फिर तेरा मेरा किसनै बांट्या? अच्छा। फिर कौन देख लेंगे। वो प्रीतम कित जा रहा है? अरे भाई तो जा रहा है किसे काम तै, दिल्ली जा रहा है। अच्छा, अच्छा। अब यो मन्नै संभालना पड़ रहा है सारा काम। वो क्या यार, अपणा भाई संभाल लियो, किमे ऊपर नीचे होगा ना, वो पाछै अपणा देख लेंगे। वा चीज तो ठीक सै अमित, लेकिन तू मन्नै एक बात बता। मुझे? काल ती तो तेरे धोरै रुपये भी ना थे, अर इब एकदम तो 3-3 लाख रुपये अर एडवांस में दे के ना साइन मरवाणा लाग रहा एग्रीमेंट पे। तन्नै कोनी बेरा इसी बात का, अपणा गाम में एक खजाना सै अर उसमें तै रुपये काढणे सबनै कोनी आंदे। भाई, इसा खजाना तो मेरे ती बता, मन्नै भी जरूरत पड़दी रह है। भाई, नू कोनी काम चाले यार, अपणा कमाए काम चालेगा। अच्छा, तू भी तो ले आया है, अरे उस रुपया लगा के भी काम आवेगा। भाई, मन्नै तो बेरा फिर कित कुकर ल्याणे है। फिर मन्नै बता दे। वो कोनी के मेरा चाचा नरसिंह है। नरसिंह? बड़ा या भूखा सै बस, शक्कर में चढ़ा दो टावर पे, किम्मे मांग ले। अरे किसी बावली बात करे है, या दुकान जो तन्नै ली है नी बे, गुल्लू लेवै था। अर मेरे तै तो नू हाथ जोड़ जोड़ मस्सा पांडा छुटवाया है, मन्नै तो खाली करवा दी थी दुकान भाई उसके चक्कर में। पाछै नू बोल्या, रुपया जुगाड़ कोनी बणदा भाई, तू दे दिए किसे नै और मन्नै माफ कर दे, फलाणे कर दे, धिगड़े कर दे। जब उसती नहीं दी, तेरे ती दे देगा, फद्दू बनाण लाग रहा। आपके बाळकां खातर कोनी किम्मे भी हो, ठीक है, बाहर का माणस उसका माड़ी फूंक मार दो, किम्मे कह दो, चाहे जमीन भी नाम करा लो, घर भी नाम कर देगा, घर भी। अच्छा रे, सही कही है भाई किसे नै। घर कानी कोनी देख्या करे इसे इसे माणस, जो बड़ा या भूखा हो जाए ना, वो सब किम्मे लुटा देगा। अर या बात और सुण लिए, तड़कै नै इनकै किम्मे नहीं बचेगा। भाई मैं गया हूँ, बाकी जिस तरह इसे काम खातर भाई नै भेज्या था प्रीतम नै, गुल्लू गली, घर में इनकी बाळकां की किम्मे ना इज्जत आजत है भाई। एक एक रुपया नै तरसैं हैं, नू एक एक चीजां नै तरसैं हैं, इसी भूंडी बिरान माटी कर राखी है। तो फिर तू खुदे देख ले, उसने तो रुपया नाट गया। अर मेरे तै न्यू कही थी, सांझ नै रुपये ले जाइए। अर रुपये गद्दे, फोन करके बुलाया हूँ, आजा बेटा, ले, ले जा रुपये। बोल। सही है भाई। अरे मैं तन्नै कहूँ भाई, इसा माणस के लिए इसी होणी चाहिए। नुए लूट लूट खाए जाओ, तो कदे अक्कल लागेगी जब देखी जाएगी। अक्कल तो लागी पड़ी है, इब सारा होण जबू अर ये था ना किमे, इब बटोरा जागा। कत्ती चला नु, वो एक कुएं खाली हो जाए भाई। बस, नुए है। चल ठीक सै, चल एक बार नीचे उस पर साइन मार साइन दे। मरवा दे भाई, नु कौन चाला चुली हो है। ते दिमाग खराब हो रहा है? के हो गया? तू मन्नै आड़ै खिंडाई बैठी, जब बाबू नै देखगी ना, इसे हार झमेले पै रुवावैगा तन्नै। हम बे, न्यू क्यूकर ले लेगा? मेरे घर तै ल्याई ओड़ी टूम है, मेरे बाबू नै चढ़ा रखी है, इन्नै भी थोड़ी अपणे बक्से में धरेगा। इन्नै टेम तै पहले धर ले, नी तू पनघट पै जाओगी पाणी लेण, अर उड़ै और कोई लुगाई पहरी पाओगी ना गळ में, देख देख जळिए उननै। बाबू की तो आदत खराब हो रही है, ये तो मन्नै जाते काढ़ रखी है। शालू खातर बनवा दूंगी नए नए डिजाइन। देख, जुकर यो है, इब यो डिजाइन पुराणा हो लिया, इसनै तुड़वा के ना सुनार पै अर नया डिजाइन बनवा दूंगी, लाडो के सुथरे लागेंगे। एक तो बात सै, मैं भी किस्मत आळा हूँ, जो मेरे तेरे जिसी लुगाई आ रही है। एक मेरा बाबू है, जिसनै उसकी पड़ी ए कोनी, छोरी खुश सै, ना खुश सै, पर ना, देख तू, पराई हो के नहीं, उसका कितना ध्यान रखै है। खबरदार है, आज तो कह दी हूँ पराई, आज के बाद नहीं कह देगा। थारे तै फालतू मेरी अपणी है वा, अर जब मैं ही उसके खातर नहीं करूंगी तो कौन करेगा? ले दे के एक तो नणद है मेरी, उस पे भी आनाकानी करूंगी। बस मैं तो भगवान तै याए दुआ करूंगी, थारे दोनों नणद भावजां का नुए प्यार बणा रहियो। मैं तो बस नू चाहूँ हूँ, मेरे लाडो नै इसा घर बार मिले, जिसा पूरे बगड़ में किसे नै नहीं मिला हो। आप ही तो चाहवां हां, पर बाबू चाहवै या चीज, होण देगा पूरी? कोई बात ना, इसे संस्कार दे राखे हैं उसतै, वा अगले नै भी स्वर्ग बणा देगी, चाहे किसे भी हो। ठीक सै, ले चाट ले, ना बता दी मेरे तो, चाल पड़ूंगा सुनार कै। ठीक सै, अर बाबू आगे जिक्रा तो करिए ना। बावली सै के, मैं क्यां जिक्रा करूँ था, सिर पर है मेरा, जिक्रा करूँगा बाबू आगे। अरे देखूंगी मैं, बाबू नै जिन जिन घरां में दान कर राख्या है, वे के एक दे के जावेंगे म्हारै। म्हारै भी तो छोरी का ब्याह है। हाँ, करा के दे देंगे वो तो, देखिए वाला दे देंगे सालू तो, यो भी सही लगता। हाँ, इसमें मैं न्यू सोचूं, ये आले मोती कढ़वा के नै, अर वे नगीने आले मोती जड़वा देंगे। ठीक सै। ठीक सै। सुथरा तो लगेगा यो भी। के टोहवै है रे? जेवड़ी थी। दे पड़ी, एक जोटा हो गया, तन्नै दीदे तै खुल ना रहे तेरे। और जेवड़ी का तो के करेगा? पहले एक काम कर, उठै टेंट आळे धोरै अर हलवाई धोरै जा। जा तो आऊंगा फिर, रपिये दो बाबू किमे, एडवांस भी दे के आणा पड़ेगा। एडवांस की चिंता मन्या करे, मैं आप दिवाऊंगा। ठीक, नू मन्या सोचे के ले तू ब्याह के बहाने तू हाथ साफ कर लेगा। बेटा है यो तेरा, अपणी बाहण के ब्याह में खागा के? सौंप दे किमे जिम्मेवारी। तो सौंपण लाग रह्या, जो काम कहूँ हूँ वो तो करे। अर तू भी भात नोंद दे, अपणा एक हफ्ता रह गया ही, नोंद के आणा हो तो, अर ना नोंदणा हो तो वा बता दे। सधती हो तो साध ल्यो, मैं तो टाल कर दूंगी जाण की। मैं जवाब ना मांगता, कहूँ हूँ तेरे ते, समझ गई? किसका है क्या? 24 घंटे गरम क्यों रहा कर बाबू? हाँ मीता, हाँ तो आ जा घर कान्नी, बैठक में आया। ब्याह का टाइम सै, रपिये ना पूछ दियो किसे तै। जाणू हूँ सारी, मेरे तै मन्या सिखावै। अर दो कप चा की कह दिए, बैठक में दी आओगी। यो मीता है ना, यो इतने इस घर में आवा जावेगा ना, इतने इस घर का जो सवा सत्यानाश नहीं हो ले, इतने यो बंदा मानेगा नहीं। बाबू नै खुद नै सोचणी चाहिए। पागल तो सै नहीं, नाज खा, इसा गोबर खा सै। गोबर खा रहा है इब तो। दिमाग खराब ना कर मम्मी, मेरा पहले दिमाग खराब होया रहा। जा तो बहू नै कह दे, दो कप चा ना डडावेगा उड़ै बैठक में। बैरी नै खा लिया कालजा मेरा। मरै ना रांद कट्टै, मर जा ना 2500 रुपये मिलै तणा से। बैरी। चाचा राम राम। राम राम भाई मीता, सुणा, के कहता है? वो मैं न्यू कहूँ था, उनके फोन आने ला रहे हैं सुबेरे के, सुबेरे टाइम कोनी मिला था। के कहा है? फिर मेरे धोरै कर लिया, तेरा ना मिला था तो के? हाँ, एक आधी बात इसी हो जा रहा है कि बीच अलग थोड़ा कहनी पड़ा है। अच्छा। वो न्यू कह थे, न्यू गाम राम में हांडे हुए, हाँ। बूझी ताझी है। अच्छा। तो गाम राम नै बेरा है, हाँ, हाँ। इज्जत अपनी सै। हाँ। तो वे न्यू कहा, भाई, म्हारी भी रह जाएगी इज्जत। तो एक तो उन्नै गाड़ी कही है स्कॉर्पियो की, अर 30 एक लाख रुपये, अर टूम ठेकरी और तो तम करोगे, बालक सै अपणा। हाँ? इब इस टाइम एक हफ्ता ब्याह का रह गया। वे न्यू सोचा है ना कि भाई, म्हारी भी इज्जत बनी रही, गले गले इसा घर में वो रिश्ता। देख लियो चाचा, मन्नै तो बता दिया है। अगले का हाथ बुलावा। चलो चाचा, मन्नै काम है। के बात होगी? हैं? के कह था अमित? किमे कह था के? हैं? अरे बता तो दे, के हो गया? अक म्हारे तै या बात बताण की भी कोन्या। दहेज मांग्या अगले ने। हैं? पहला खोल नहीं करी थी। जाऊं बाबू मैं। आ गुल्लू, तेरा बाबू। बाबू, के हो गया? करी थी अगले सारी बात। फिर एट ए टाइम न्यू कित दहेज मांग, अगले ने दहेज मांग्या है। फिर नू कोए एक हफ्ता सारा ब्याह का रह रहा, कार्ड छप लिए, सारे काम हो लिए, यो कौन सा टाइम सै? जब किमे मांग तांग थी तो पहले नहीं बता दे रहे। के कह है? एक स्कॉर्पियो और 30 लाख रुपया के। बोली हो रही है क्या बाबू? के बोले, अगर 30 लाख कैश और 20 लाख की गाड़ी, 50 लाख हो गया, मैं कड़े तै आऊंगा, इतना इतना रुपया आया करे। इब के करांगे रे? हैं? सही इतने रुपये बन जाएंगे के? ठीक कहा करते थम। मैं अपनी झूठी शान शौकत की मारी दूसरे ते भलाई लूटण की मारी मन्ने कदे अपने बालकां की मन की पूरी नहीं करी। अर यह शान शौकत आज मेरा आगा अड़ गई। इब तड़के लोग के कहेंगे? आज इस चौराहे पै आ खड़ा होया, ना तो किसे पै मांग सकता और ना अगले तै दे सकता। इसमें किमे बेइज्जती कोना बाबू, अरे इसमें अपनी कड़े बेइज्जती है? यो तो पूरा समाज ने तड़के ने बेरा पटगा को ऐन टाइम पै इसा काम करे है, अगले की बेइज्जती होगी नहीं माँ। भाई, देख लो किते तो जुगाड़ होता हो। किते जुगाड़ करण की जरूरत कोनी माँ, ठीक है, वही उनने इब मांग लिया, तड़के ने छोरी दिया पाछे वो तो फिर मांग लेंगे, कड़े तै देवांगे। अरे माँ, इसे इस्यां का कदे ना भरया करे, जो पहला ही झोली पाड़ रहे हो। मेरी बात सुन, यो रिश्ता तो टूटेगा। तो करणा ए कोनी माँ, टूटा। बाबू, तम चिंता ना करो, ठीक सै। अरे, गांव समाज के कहेगा? कौन से गांव समाज की बात करे है तू? आज भी गांव समाज में उलझ रहा है के? अरे बाबू, अरे बाबू, बताऊं ना, एक बात बताऊं ना। दहेज के इतने लोभी, दहेज के इतने लोभी हैं। आज मांग करण लग रहे हैं। तड़के ब्याह पाछे जब मन्ने मार देंगे। और इसी मांग करेंगे, और इसी मांग करेंगे। कित्ते पूरी करेगा, कित्ते पूरी करेगा? अच्छा, मैं दुख पाऊंगी। फिर तेरा यो गाम समाज होगा के कुछ? फिर ना तो होगा के कुछ? ना जाओगा, कोई ना जाओगा बाबू। इन सब में दुख सिर्फ मन्ने मिलेगा। समाज की बात करे है तू? वो समाज ही बूझण आ जाएगा। अक नरसिंह, तन्ने के चाहिए है? किमे चाहिए तो बता दिए, तन्ने म्हारी बहुत मदद करी है। कोई चवन्नी भी ना देवे, 5 रुपये तो बहुत दूर की बात है। और मैं तेरे ते कहा करती श्याणा, अक एक आधी बै अपने बालकां ने अपने धोरे बैठाया कर, इन ते बात करया कर, इन ते बतलाया कर, अपने दुख बताया कर, इनके बूझ्या कर। स्याणे हो रहे हैं, बालक ने भी माँ बाप की बहुत जरूरत हो है। जुकर माँ बाप ने अपने बालकां की जरूरत हो ना बुढ़ापे में, बालक भी न्यू सोचे म्हारे माँ बाप म्हारी तकलीफ समझे। तन्ने छोरा कदे नहीं उभरण दिया, ना तो आज तेरा छोरा है, ब्याह कर दे। ठीक है श्याणी तू, मन्ने हमेशा ही गांव समाज की, लोगां की भलाई के बारे में सोचे। मन्ने कदे अपने घर के, अपने बालकां का ना नहीं सोचे, अक इनका आगे भविष्य के होगा। आज तक गाम समाज को हम पड़ो, बस अपने बालकां की और अपने घर खातिर सोचूंगा, जो किमे सोचूंगा। अच्छा होया यो रिश्ता टूट गया, कम से कम मेरे बालकां ने बाबू तो मिल गया। पर बाबू, एक काम तो करियो, उन तै सबक तो सिखाइयो। आज उन तै सबक नहीं सिखाया ना, तड़कै नै और किसे भाण बेटी गेली भी नुए करेंगे वे। उन तै सबक, जै नरसिंह इतनी ओट सके है ना, तो उन तै ऐसा सबक सिखा दूंगा, अक वो याद करेंगे अक हाँ, किसे का रिश्ता करया था, हाँ, टाल करी थी। जब उसके छोरे नै मोड़ बांधे बांधे उल्टा नहीं के उसके घर नै खंदा दूं, तो मन्नै भी नरसिंह कौन कह दे। अर आज थमने मेरी अच्छी दाऊं आँख खोल दी। ईब सै मेरा यो परिवार।